तो जय जोहार संगवारी हो, ये रहे हमर कलर और ब्रश, और अभी हमन हर घर के पुताई करने वाला हवन, और थोड़ा बहुत तो कर भी चुके हवन, लेकिन सोचेन कि चलो वीडियो बना दिया जाए। तो देखो संगवारी, नीचे ला कुछ इस प्रकार से पोते हन, बीच ला व्हाइट छोड़ देबो और ऊपर ला ऐसे करके फिर से एला डाल दिया थन इस प्रकार से कुछ। तो और एमे अभी बीच बीच में ना एक ठा अभी सेंटर लाइन देबो, आउटलाइन। तो ये कैसे दिखने वाला है तेला हमला कमेंट करके जरूर बताओ। अभी ये तरफ हो चुके हैं नीचे के पुताई, और अभी ऊपर में फिर से पुताई कर देबो, तहाँ ले कुछ इस प्रकार से हो जाही नीचे ऊपर और बीच व्हाइट कलर के। तो अभी ये तरफ ला भी करबो और ये वाला नहीं करन, काबर कि एमे कुछ कुछ अभी पेंटिंग वेंटिंग करना है, तो एकर वजह से एमे कुछ नहीं करन अभी। बाकी ये ला अभी करत हूँ नीचे ला, और ओकर बाद यहाँ से ये जो आड़ा दिखत हे, बांस लगे हुए, एकर ऊपर से उतने ला फिर से कर देबो। देखो, हमर पेंटर महोदय शुरू हो चुके हैं और ये तरफ ला हम कुछ कुछ तरीका से मतलब पेंटिंग वेंट कर चुके हैं। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी सिस्टर के शादी के तैयारी चलत हे, तेकर वजह से अभी पुराना घर मन ला भी सजाए के कोशिश करत हवन। तो आप मन ला मैं दिखात हूँ कि हमन कुछ कैसे ढंग से मतलब लिपाई पोताई करत हवन तेला। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ। तो संगवारी हो, बहुत पुराना घर है, एमे अभी रहत नहीं रहेन कोनो बहुत दिन से। तो अभी पहुना पाहुना आही करके मतलब थोड़ा सा साफ सफाई कर देवत हूँ। तो पीछे ला कुछ इस प्रकार से लिप दे हूँ, अभी एमे आउटलाइन डालबो, थोड़ा सा कुछ कुछ एमे कलाकारी करबो, अच्छा दिखी। तो अभी सब तरफ लिपा पोता के तैयार हो चुके हवे, बस एमे फिनिशिंग करना बाँचे हवे। अभी फिनिशिंग बर एक ठो अलग कलर घोलबो और अभी तो ब्रश व्रश लाबो और पूरा वाला तैयार करबो, तेकर बाद आप मन ला दिखात हूँ। और तरी ला अभी लिपाई के कार्यक्रम चालू करत हन। कैसे हो? के दिन में लिप डारबे? हे? करत तो हन, कतक करबो, जांगर टूट जात हे। ईंटा ला का जाके बनात रहे नहीं। देखे, ते आए तो कतक बुता हो गे, देखे। हाँ, तो ईंटा है तो ओती बन जाही, एहर थोड़ी बनही। बालू ला उच करा दे, दा, वहाँ भाग दे रखो, बालू ला जो। ए श्याम ला का करे बर आने ह, घर में सुता थे, 2 दिन होई। एती हार्वेस्टर वार्वेस्टर लगा चुके हन और एती पूरा गड्ढा उड्ढा खन खना के पूरा तैयार हो चुके हैं। बस एमन थोड़ा सा ये पत्ता उत्ता हे तेला ओती फेंकना हवे और आज ये मन ना पूरा कंप्लीट हो जाए, समझ जाओ। ये तरफ पूरा कंप्लीट हे, एती ल भी साफ वाफ कर दे हन और एती भी पूरा साफ सफाई लगभग हो गए है, बस एमन ला हटाना है, बाकी सब तैयार है। तो कुछ इस प्रकार से यहाँ के साफ सफाई मन होए हवे संगवारी हो। अतका मेहनत कर करके कोड़े रहन, सब ला तोप दे। का मतलब कोड़े हो जते मन सूझबूझ के कोड़थे। तो सूझबूझ के कोड़े रहन पूरा। काकर बुद्धि में ते का जाने ते का। कौन कहे तो लोटा गोठी मोला ते कलर बनाते हैं। कौन गोठी? वो करके जो ये करिन हे कदे, अउ तो हम कोड़े कोड़े करिन हे। ये दो संगवारी हो, आन गाले कोड़इया बलाए हन। के रुपया भूती लेथस गा? एक गा। कौन है? 2000। 2000। हाँ, 2000 में संपर्क कर सकत हो। से छेदकिया के बर देबो। लगे अभी। तोर ससुर ल कहा तो का क्रीम लगा हस वो, तोर चेहरा बड़ चमकत हे, कथत का कथे? आइसक्रीम कहत हे। तोर चेहरा बड़ चमकत हे, का क्रीम लगा हस कहत हे, देखा तो कैसे कहा, आइसक्रीम कहत हे। हाँ। तो हमर मड़वा तैयार हो गए हे, कहाँ दिखत नहीं है। और मड़वा पूरा लगभग तैयार हो गए हे। अब एमे जाम डारा छाबो, मस्त दिखत हे नहीं, देखो कमेंट करो। शुभ विवाह। ठीक है गाइस, इसका कोई इसका। तो संगवारी शुभ विवाह लिखा गए हे, अब एमे आउटलाइन डालबो। और एती कुछ कुछ लिखे हो, बट पेंसिल में जो लिखे रहे ते चीज ह नहीं मिटिस हे। तो मड़वा वड़वा छवा के पूरा तैयार हो गए, अब लिपाई पोताई चलत हे। अरे देख, हमन लिपे बर स्पेशल बनाए हन फॉरेन ले, एला फॉरेन ले मंगाए हन। बुता छोड़ के आए हन कके बड़ गोठियाथे, का करबो, ले तो महू। हाँ। ओ, तो आज में एती लिपा पोता जही मस्त, तहाँ ले एती थोड़ा सा बचे हे। एमन ला सब ला आज साफ सफाई कर देबो, खतम हो जाए बूता, एकर बाद मस्त सुतबो गा 3 दिन।